राम राम बेबे, ग्यास की कहाणी सुणियो। हाँ बेबे, बता। दो सासू बहू थी बेबे। हाँ बेबे। अर ग्यास का व्रत करया थी। हाँ। वा सासू नू कह सुबेरे नहा धो के मंदिर में चली गई। हाँ। मंदिर में चली गई तो बोली, "ए बेटी, शाम की ये बणा लिए, सासू बहू खा ल्यांगे।" हाँ। अब ठीक सै मेरी माँ, वो शाम की ये बणा लिए, उसने बणे थोड़े भी हुए। थोड़े बणे तो वा बहू नै खा लिए दोनों थाळियां के, सासू के भी अर अपणे भी, खा पी के बेटी मेरे पैरां तळै दाब दिए, तू खा लिए, ठीक सै बहन। हाँ बेबे। उसने फिर जा कनारा, कोनी उसकी भूख मिटी, वो भी खा लिए। खा लिए। वो भी खा लिए तो आई वा सासू, आई बेटी बणा ली शाम के? हाँ माँ बणा लिए। हाँ बेबे। ले बेबे दे दे भी। हाँ। देख्या पैरां तो गाड़ कने। ए माँ, शाम की तो बिल्ली खागी। हाँ। अक बिल्ली खागी? आई पैरां तळै कही थी मन्नै, अक बिल्ली खागी। न्यू बोली, ए माँ, मन्नै तो पैरां तळै फेर दाबे अर ध्यान कोनी करे। अच्छा बेबे, कोई बात नहीं, बोल्या, रहण दे। बिल्ली सुणे थी, ग्यास माता का तन्नै ठा भी। हाँ बेबे। अक वा तो देखी न तेरा किसा झूठा दोष लाया, हाँ। व्रत करे, हाँ। अर झूठा दोष लावे मेरे। हाँ। बिल्ली खागी, मन्नै तो कोनी खाए। हाँ। अरे बेबे, वो बिल्ली ने के करया? अब मैं इसने दोषण बणा दी तो मैं भी ना बणाऊंगी। बणाऊंगी। वा के करदी, मर्द की कदे जूती ल्या के धर देंदी उसकी खाट धोरै, कदे मर्द का खिड़का धर देंदी, कदे डोगा धर देंदी, लाठी धर देंदी ल्या के न। अक कदे ले बेबे, हाँ। कोई तो कुछ धर देंदी, अक ले मैं भी बणाऊंगी तन्नै दोषण। वो आदमी बोल्या, अब तो रोज की रोज ये तेरे खाट पे ये कित्ता आवे है मर्द के। हाँ। कदे जूती, कदे कपड़े, कदे लाठी, के कारण चाल रहा है? हाँ। कुछ ही नहीं, मन्नै तो कोनी बेरा। हाँ। ना तन्नै बेरा है, बेरा क्यों नहीं? हाँ। हाँ, तो होगी समस्या में, वा भी होगी, छोरा भी हो गया। हो गया तो भी उसने के करया, न्यू बोल्या, ला, इब तो है डाले भी न्यू कर, के करूँ? अब चल तन्नै थारे घरां छोड़ के आऊंगा। हाँ। छोरा का मन में न्यू आगी कि ना मारूंगा। हाँ। चला गी बेबे, वा डर गी वा भी। हाँ, सब अब मन्नै क्यों छोड़ेगा, यूं क्यों करेगा मेरे गेले तीन पाँच। हाँ, बेबे। तो उसने फिर न्यू बोल्या, तेरा किसे नै फेटण नै जी करा है? हाँ, करा है। हाँ। के किसने? तेरी छोटी बाहण ने लिया। हाँ। अब ठीक सै, मेरी छोटी बाहण ने लिया हूँ। हाँ। चल्या गया बेबे, लेण छोटी बाहण ने। गया तो राह में पैदल चाल्या करदे ही पहल्यां तो, हाँ, कनारे एक बड़ तळे विश्राम करण लाग्गे। हाँ। बड़ पे बैठे भी चिड़िया चिड़िया। हाँ। दोनों जने बैठे बात करण लाग रहे। अब देखिए, बोल्या, कोई कोई तो है नी बिना ही मारया जा करे। अब बिना ही क्यों? हाँ। अब क्यों कहती है, किसे का झूठा दोष ला दे नी, और वो अपना दोष तारण खातर वो उसका ला दे। हाँ। तो इब या है नी, या मारी जाओगी या बिना ही मारी जावेगी। हाँ, बेबे। आके, वो उसकी नणद सुणे नीचे बैठी बैठी। हाँ, बेबे। आके लागी कहण, अक हाँ री भाभी, के करया तन्नै? न्यू बोली, पर मन्नै तो कुछ नहीं करया। हाँ, बेबे। और मैं तो सही हूँ, मेरे में तो कोई खोट नहीं। हाँ। अब फिर, अक मैं के बताऊं भी कित्ते के आवा, मन्नै तो कोई नहीं बेरा। हाँ। न्यू कह के नर वा लागी कहण, के भाई ताम बरती रही थे? हाँ बरती रहे थे हम, ग्यास के व्रत करया करां। हाँ, बेबे। अक शाम की ये बनाए थे। हाँ। और मन्नै भूख लागी, पर मन्नै मेरे पै तो सारे खाए गए। मन्नै माँ तो न्यू झूठ बोल दी है कि भाई बिल्ली खागी। हाँ, बेबे। और बोल्या बिल्ली सुणे थी खाट तळे बैठी। हाँ, बेबे। बोल्या वा बिल्ली रोज ल्यावे अर तेरी खाट पे धर दे है। तन्नै ग्यास आळे दिन नर बिल्ली का दोष लाया। हाँ, बेबे। और तू व्रत करे ग्यास माता के। हाँ। ग्यास माता का व्रत ने ना तो झूठ बोलो, हाँ। ना किसे की चीज तको, चीज तको। ना बेबे बेईमाना करो, सीधी आत्मा ते ग्यास माता के व्रत करो। करो। अर बेबे फेर उसने बाट का बरती रही, उन्हें माफी मांगी। हाँ, बेबे। जब वा न्यू बोली कि ए ग्यास माता, आगे व्रत करूंगी नी, पूरा नेम टेम तै करूंगी, किसे का दोष नहीं लाऊंगी। लाऊंगी। अर मन्नै माफ कर तू इब का। हाँ, बेबे। फिर वो बिल्ली की भी खुशामद करी उसने, हाँ, बिल्ली की खुशामद कर कर, सासू की भी खुशामद कर कर, नर भी उसने ग्यास का व्रत पूरा कर दिया। हाँ। ए बेबे, जिसी ग्यास उसनै आई सी सब नै आइयो, जिसी हमनै आई सी सब नै आइयो। ए मेरी ग्यास माता, दूध पूत में सब नै सुख राखिए। अरे बेबे, झूठ ना बोलियो, झूठ ना बोलिए बेबे। बिल्ली कुत्ता कै सिर ना लाइयो बेबे। म्हारा चैनल शेयर करियो, सब्सक्राइब करियो और लाइक करियो।